कुमारण आपण केमिति सुंदरी दिसुचंती इच्छा लागुची आपण पाखर हलाटा मते नुहबे हला मते देखी तू एमती छटपट है पड़ी जाऊछु अबे सोना से चूड़ी वाली टाकू देखिले तो मोर खाली गड़े जीव बे सही चूड़ी वाली टा जेमिति हेची ना ओ तो आ धैर्य धरी रही पारुनी बे अबे जा और देरी करने अति शीघ्र नहीं गया गुरु आपण मु तो साड़ी पिंदी देले हेले से चूड़ी वालीटा आमर चलवा चलन से जिनिस टिके प्रैक्टिस करदेबा जदि न करले से सालीटा जानीदेव आउ विलम्ब करवा नहीं चलवा डांस टिके ओडिया डांस रे टिके नाचिबा ना अरे नाचिबा ना ताले शीघ्र गुरु आस नाचिबा लालू एटा केटा बोझौछ हो एंता गोटे पीटो जे मोर सब एटा खुसली गला पूरा जीवन के हाय लगला रे बुआ अरे गुरु आउ विलंब करिबा नहीं हे कछरे नदी गुरु मो से घर कोण रे बसी पड़ुछे हां गुरु बाबे ताकू नैया जी गुरु हेले से तो मो एमिति वॉइस रे मते जानी देबो टिके बुढ़ी वॉइस रे टिके डाकीबा ए चुड़ी वाली ननी चूड़ी वाली नोनी मारपुर रोई खेन बुढ़ी चुप असली से नहीं टिके हेले मोर चूड़ी बिक्री नहीं
ହେବା ଛାଡ଼ ଆଜି କାର ମୁଁ ଦେଖିକି ନା ଆଇଲି ଯେ ମୋର ଏତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଚୁଡ଼ି ଶୁଣିଲ ତ ଗୋଟେ ହେଲେ ବି ନାଇଁ ବିକ୍ରି ହେଇ କା করবি মোর ফুটা কিসমত কার মো দেখে কিনা আইলি যে হও ফুটা কিসমত হলে কে হেলা গুনে মই চুড়ি তো আনিছে না হায় কহেমি কে আরে রং রঙিলা টানে চুড়ি দেখি পক গো बस स्टैंड भी नहीं के बंद पड़ा भी आईनी हेले ना मोर गोटे भी चोरी नहीं हेला छाड़ा आदि चोरी नहीं बिक्री नहीं हेला मुई तो थकी गली ना मुई से छाई तल के नहीं के जाई करी टिके बसी पड़सी কথাতে কহমি খরাপ রে ভাব গো नहीं भावे रे माँ सुनो तो तमे तो रानी लोग मने चूड़ी वाली के कहाँ जो डाक लगो तमे तो चूड़ी चूड़ा नहीं पिंदो गो ए बुआ मुई सुना रानी गो पहले मोर बहुत अच्छे जे मोर हे बागटुरा लिकर मुड़ा मोर पोत रे माँ
मोर के धरा ठेगानो गुटे ठेगा देला रे माँ तार हाथर चूड़ी नी माँ छोड़ी गला जे आज मुई एन भत्ता पैसा मिलला के रे माँ तोके देखला के डाकू जे चूड़ी पिनबा मोर बह सते के बुढ़ी माँ होए रे माँ जे तमे गोटे लोग के चूड़ी पिना लेके तो न सुरे माँ ए बुढ़ी माँ हाँ तमर पिलाटा तमर बह के केंता कर के चले गो हटा टिके कहनी के ए बुआ मोर बह के तो से लिप मुड़ा टूरा भोला धोता पूरा पोत रे माँ धरा ठेंगा ना अंता छचा छेती छे तार हाथर चूड़ी नी महान छोड़ी गोला ओहो जे बुढ़ी माँ हाँ तमर पिला तो तमर बह के एंता तुरे केची दी छे जे तमे भी जानी नहीं नहीं जानी पार रे माँ जे तकर तकड़े ताई कर हाथ फूली जाई छे गो मुझे इनका से चूड़ी गोलामी ए बुआ मोटा चुना मुई जाने चाहे काटा एड़कीटा আছে কি এড়কিটা আমি কেনা করে জানবি রে মা तुम्हें नहीं जानो के नहीं जाने रे माँ ठीक আছে গো अरे माँ আমার घर के जुआ छुड़ी पीना बुआ जे बुढ़ी माँ हाँ मुई केते टोने चूड़ी पिंदा छिले जान छ क्या गो ए बुआ केने टोने सुरे माँ गोटे लोग के चूड़ी पीना लेके ते न सुरे माँ ए बुढ़ी माँ हाँ मुई जो टोन नहीं ने गो केते न सुरे माँ मुई नन के हाँ ई गुटे हाथे पिंधाले हाँ काटवा नसी गो ए बुआ दुई केते सुंदरी टागो हो बाकी लोग हेले खूब टोने सदरे महा ओई तो के आगा ने बिना और मोर बो के चूड़ी पिन्हा में अरे मार लेट नहीं करना मत हो गया सते गो बुढ़ी माँ हाँ हमें कोता है हाँ हो बिल हलानो ना होए रे महा चलो मुई भी देख में तमर बह के तमर पिला के अंता तुरे केटी छे जे अरे माँ पिना में जो हो कथा नहीं है मानो जी माँ हाँ रे माँ আগো বুড়ি মার কেতে দূরতে আছে पासे आगा होचे ना আমার ঘর খেটলো না হেনতা তে হয় ঠিক আছে জলদি জলদি দিকে अंता अंता करो चलो ना हाँ गो माँ रे माँ इटा আমার ঘর না হে ন মোর বহ আছে চুড়ি পিঁধাবু মোর বহ টিকে টিকে ভৈরিটার কোঁদিটায় सीधा सीधा चूड़ी पिनाबू रे माँ क्या कहलो गो बुढ़ी माँ मोर बह टिके कोंदीटा गो सीधा सीधा जीवार चूड़ी पिंधाबू आर बोले ओ तुम्हार बह मार हाथी लगी तो मार खाऊ छन्ने गो बुढ़ी माँ रे माँ कोंदीटा गो तो मोर पोछे जुटे ठीक আছে বুড়ি মা মই তোমার বহ के ना ई सोनिया सही सोले दे मी जाऊ छे है हाँ रे माँ हां ती चूड़ी पिना में है साइड न खड़े होचे हैं हाँ हाँ ठीक আছে বুড়ি মা आखा को चूड़ी पिंडाई बाइटे सजल हो अबे चूड़ी बाले ओ जदि गंगा कूल को आसी सारिछे ओ मो देहर पापटा को आज निश्चय धोइबे अरे चलिए अरे आ বুড়ি মা अरे आ ना मते मिछो चकोई ए निरी अजोटा चूड़ी वाले को ना मिछो रे डाकी की ए कोणाटा हे हे
জানবার কি রে মাহা হে গড়দিন হবু থিলি আর দেখলু যে হে তা লাগলা আবে সেতে দিন একা সেকা পড়ি খালি চুরি বিকিলু আবে থরে মো বগিচা ঘরকু চালি এলো ওতে আরাম রে রাখি আরে আসিবু না বাবু আরে চালিয়া বাবু আরে হলো আরে छोड़ दियो बाबू छोड़ दियो আবে চুরি বলি আবে বাঘেশ্বর বাঘাটা তোমারও ধর্ম আর কর্মকে বিশ্বাস করেনি আমি তো যৌবন সহিত আজিব খেলিবিল আরে খেলিবে जाने दियो बाबू ମୁଁ ଜଣେ ଜୁଲିଆ ବେପାର କରି କରି ମୋ ପେଟ ପୋଷୁଛି ମୋ ଛୋଟ ଛୋଟ ଭାଇ ଭଉଣୀ ବାବୁ ତାକୁ କିଏ ଖାଇବାକୁ ଦେବ ମୋ ବିନା ତାଙ୍କେ ମୁଠେ ଦାନା ମିଳିବନି ବାବୁ ମତେ ଦୟାକରି ଛାଡ଼ି ଦିଅ ବାବୁ ଛାଡ଼ି ଦିଅ হারি দবা আবে অনাদে গুরু বাঘ ঘুম্পাকু যেতেবেলে হরিণ ছুয়াটা আসিছে আবে কর ছাড়ি দবা না না আরে রাইলো ଆଉ ଏଇ କଥାଟା ଯଦି ଏ ରାଜ୍ୟର ଲୋକମାନଙ୍କ ଆଗରେ ପ୍ରକାଶ କରିବୁ ନା ଆମେ ତତେ ଜୀବନରେ ମାରିଦେବୁ ନା ଆରେ ଆ ଛାଡ଼ି ଦିଅ ବାବୁ ଯଦି ତମେ ନ ଛାଡ଼ିବ ନା ମୁଁ ଏ ଦୁନିଆରେ ଚୁଡ଼ି ବେପାର କରୁଛି ନାହିଁ ମୁଁ ଯୋଉ ଗଳିରେ ଯାଉଛି ସେ ଗଳିରେ ଯାଇ ଯାଇକି ଚିତ୍କାରକୁ କହିବି ଯେ এই পাখাই তোর বাধা পাথরে আইবে যাই ও তোতে ছাড়িবি নে ছাড়িবি নেবে ওতে মু তন্তি চিপি মারিবি আবে অনদে শাড়িটাকে ধরবে ঠিক আছে গুরু আনপে কি ধরবে ঠিক আছে
ভুলা কই কই জীবন তারা আশা নাই এটা চাইছে नहीं डाला এটা চাইছে नहीं डाला गीता कथा परा सब मानता कथा परा सब मानता कथा परा सब मानता कथा परा सब मानता গুরু এই চুরি বালিটা বলছি ଟିକେ ଦେଖି ଦେଖ আবে শোনাটা তুমি জমারও তো বুঝে পারুনো ହଁ ଗୁରୁ আবে ମୁଁ ତାକୁ ମାରିଯିବେ ଏ ମଲେ କେତେ ବଞ୍ଚିଲେ କେତେ ଜୀବନଟା କାଟୁଅଛି ଏଇ କଥା ପାଇଁ ଜୀବନରେ ଝଗଡ଼ା ଆଜି ଯେତେବେଳେ କାଟିଥିଲା ଦିନ କଇ କଇ ସାରା ଜୀବନ मोहतरी जीवन गहल गला जीवन गहल गला अजी मोर गीता कथा परा कथा परा कथा परा सब मानता कथा परा सब मानता कथा परा सब मानता कथा परा सब मानता कथा परा कथा परा कथा परा सब मानता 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 ଆରେ ଏ ମୁଁ କଣ ଦେଖୁଛି ସ୍ୱପ୍ନ ହେଉଛି ନା ଜାଗ୍ରତ ହେଉଛି ନା ନା ଏଇଟା ସତ୍ୟ ଘଟଣା ହୋଇପାରେ ଆଲୋ ଏ ମା ତୁ ସତ କହିବୁ ତୋତେ କିଏ ଏହିପରି ଖଣ୍ଡାରେ ଆଘାତ ଦେଇଛି ଲୋ ଝିଅ ମୋ ପାଖରେ ସତ ସତ କହିବେ ମା ମୁଁ ଜଣେ ନିହାର ଚୁରି ବାଳିକି ମୁଁ ଏ ଗଲି ସେ ଗଲି ଏ ଗାଁରୁ ସେ ଗାଁ ଯାଇକି ମୁଁ ଚୁରି ବ୍ୟବହାର କରେ ତାହେଲେ ମୋ ପେଟ ମୋ ଏମାନେ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧିବାର ବାହାନା କରି ସେ ମହାରାଜ ଆଜି ମୋର ଚାରପାଶ ଚଲେଟି ନାହିଁ ମୋତେ ସେଠାରେ ମାରି ଦେଇଛନ୍ତି କିଏ ସେ ଦୁର୍ଦାନ୍ତ କୁଳାଙ୍ଗାର ପଶୁ ଆରେ ଜାଣି ଜାଣି ଲମ୍ପ ଜଲାଏ ଜ୍ୱଳନ୍ତ ଅଗ୍ନିକୁ ଗାଈର ଭରେଇବ ହସ ନାହିଁ ମୋ ଏ ଝିଅଟାର କିଛି କରିନି ଆରେ ମୁଁ ତାକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ এইଠାରେ ঘর ভিতরକୁ ডাকিଥିଲି ଆପଣ ହଠାତ୍ ଆମ ଘରକୁ ଆସି ଏତେ ବଡ଼ ଅପମାନିତ ଦିଅନି ନାଇଁ ବେଳେଇ ମହତ ନାଇଁ ଚୁପ୍ କର ଅପଦାର୍ଥ ପଶୁ ମୁଁ ତ ସଚକ୍ଷୁରେ ଦେଖିଛି ତୁ ଗୋଟାଏ ଖୁନି ଆସାମୀ କୁଳାଙ୍ଗାର ମୋର ରାଜ୍ୟରେ ପଶି ଗୋଟାଏ ନିରୀହ ଚୁଡ଼ି ବାଲିକୁ ନିର୍ମମ ଭାବରେ ହତ୍ୟା କରିଛୁ ମୁଁ ତୋତେ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ ପାପିଷ୍ଟ ଆଇ ବେଳେଇ ମହତ ନାହିଁ ଯାହା ଦେଖିବ ବେନି ନୟନେ ମରତେ ଯିବ ଗୁରୁ ବଚନେ এই কথাটা ମୁଁ କହୁନି এই কথাটা ଶାସ୍ତ୍ର କହୁଛି ମାନୁଛି ମୁଁ ଅପଦାର୍ଥ ଝିଅଙ୍କ ଛାଇକୁ ଦେଖିଲେ ମତେ ଭୟ ଲାଗେ ମତେ ଆପଣ ଏତେ ବଡ଼ ଅପମାନ ଦିଅନି ନାଇଁ ବେଡ଼ଇ ନାଇଁ
अरे भूल हो जाइछि बोली कही देले हेबने बाधा दुष्ट बेईमान विश्वासघातक आज्ञा प्रेम पागल আমার ভুল। কুলাঙ্গার না রে প্রেম পাগল কুলাঙ্গার আজি তোতে মোহি ঘোষারি ঘোষারি পকাই দিবার মহতারু আজি নাহি রক্ষা রে প্রেম পাগল কুলাঙ্গার আজি তোতে মোহি দেখিয়া ओ राज्य पति झिल बहुकर इज्जत नेउछु हारे कुलांगार दोष अनुसारे दंड तू पाइबु तू जानतु तो होई नाही रक्षा रे प्रेम पागल कुलांगार आज तोते मोहि के शिक्षा बेईमान मूर्ख गुड़ाक तुम मानू लज्जा मारू नहीं ए राज्यर गोटाए निरीह झील को मारी दे कौन ना कहूच भाई मु भूल करिनी कुलांगार না বেরোয় না না আজ্ঞা আমি মোটে। আমাকে ছাড়ি দিও আমি ভুল নাই ভোলা আমি তো বচান মতে আসিছিল কেন পো মারতে লাগি নাই বেরোয় নাই ଆପଣ ମୋତେ ପିଲାଟି ଦେଖିଛନ୍ତି ଶେଷରେ ମୋତେ ଏତେ ବଡ଼ ଅପମାନ ଦିଅଲେ ମୋତେ କ୍ଷମା କର ବେଡ଼ୋଇ କ୍ଷମା କର मु जदि तोते क्षमा करी दिए हे महिष्मतीपुर जन प्रजावासी कहिबे स्वार्थ पर एटी सबु मनीष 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 महामंत्री साणिक्य महाराज ये दुई जन अपदार्थ को बंधी करी महिष्मतीपुर कारागार मध्य दीर्घ दिन जाए बंधी करी दिया हाँ महाराज आउ गोटाए कथा मने रख महामंत्री हाँ महाराज अरे भात तो भात पानी टोपाए मध्य देव नहीं ना महाराज ना ଯା ମନ୍ତ୍ରୀ ମହାଶୟ ନା ଆପଣ ଭୁଲ କରୁଛନ୍ତି ଦିନ ଆସିବ ଆରେ ଦିନ ଆସିବ ଏ ନିରୀହ ଲୋକଟାକୁ ଆପଣ ଏତେ ବଡ଼ ଅପମାନ ଦେଇଛନ୍ତି कैसा करिया जी पंडित जाए कैसी कला कथा पर सब मानता कथा पर